यो के कहण लाग रही है तू? मन्ने प्यार हो गया तेरे ते। पागल होगी तू तो। हाँ, होगी मैं पागल। अरे किमी तो देख ले, कद का आण जाण है इस घर में मेरा, कोई सुन लेगा तो लोग के कहेंगे? जा, भीतर बड़ जा। मैं तेरे ते प्यार करूँ सूं परवीन। भीतर चली जा। परवीन, मत ना जा। अरे के सुन ल्यूं तेरी? मैं तेरे ते प्यार करूँ सूं। तू भीतर चली जा, और आइंदा मेरे ते या बात कह ना दिए। यो जुल्मी के जाणे, मैं इससे कितना प्यार करूँ सूं। हे भगवान, यो के सपना देख लिया मन्ने। शुक्र कर यो तो सपना था, अर जे हकीकत होता तो। मैंने के गलती कर दी भगवान, मैंने उससे प्यार ही तो करया है। मेरी के गलती है इसमें? वो तो फोन भी ना ठाता मेरे। मेरा काम हो जाए, सारा दिन कितना ही कर लेती, उतना ही थोड़ा। रह तो रही है दो एक महीने की बात, 2 महीना में तो परवीन की बहू आ जाएगी, फिर तो दो राणी खूब डांट मारया करेगी, आप कर लिया करेगी सारा काम, सारा ना तो आधा तो करेगी ले। आज वो परवीन उठ के कोनी आया? बेरा कोनी, देखूं मैं जाके एक बारी। टेम भी घणा हो लिया। टेम तो हो रहा, घाम चढ़ रहा पूरा। ठीक है, मैं जाऊँ खेत में। ठीक है, जा, देखूं मैं जाके। इसने खेत में भेज दिए। इब ताईं ना उठ्या, इतना टाइम तो उसने कदे लगाया ही कोनी। के बात सै, 10 बजण नै हो रहे हैं। मन्ने लगा सारा फोन में बड़्या रहा, इसकी खबर ल्यूं जाके एक बारी। परवीन, के बात है, उठ्या कोनी आज इब तक? हाँ भाभी। के बात है? बुखार हो गया रात नै। बुखार हो गया? हाँ। दिखा एक बार। तेरे तो बुखार इब भी है और बड़ै कितनी तेज हो रही है। सारी रात हो गई भाभी, बुखार होया ना। पागल बता कोनी सका था के? कोई ना। एक काम कर, हाँ। उठ के नीचे आ जा, मैं चाय बनाऊँ इतने, ठीक है? ठीक सै, चल। हाँ, डॉक्टर के लेके चलूंगी तन्ने फिर। चल, आऊँ भाभी मैं। जल्दी आइए। ठीक सै। मैं लाल हो रहा है बुखार में। चल। अरे, चल रे परवीन। लग, फांसी तो लेनी पड़ेगी। फोन तो ठा ले, ये बेरा के हो गया, फोन भी कोनी ठाता वो तो। हाँ रे संजय। हाँ माँ। कई दिन हो गए, परवीन कोनी आवे भी, के बात सै? ओहो माँ, मैं तो भूल गया, उसका भाई सुरता मिला था, और वो तो बीमार ही घणा हो रहा है। बीमार हो रहा सै? न्यू क्यूकर? के हो गया? 4-5 दिन तो नुगला अस्पताल में दाखिल था, अर इब घरां ले रख्या है। भाई, कौन बीमार हो गया? ए, वो परवीन बीमार हो गया। बेटा, बेरा पाड़ के आवांगे, चाल। हाँ, चालांगे माँ, काम छोड़े काम बना है। तो चाल लगा कोड भर, खड़्या हो ले। चल बेटा। बुआ, मैं भी चलूंगी। बेटा, तू काम कर ले, अर मैं आपे बेरा पाड़ आऊंगी। चल बेटा। बीमार हो गया, बेरा ना के हो गया। जुल्मी बात भी कोनी करता, बेरा ना किस हालत में होगा वो तो। हैं बुआ, के ज्ञान सै, ठीक सै के वो? बेटा, इब तो ठीक सै, अर वो तो मर के बच्या सै जमाए। मेरा तो पिछाण में भी कोनी आया। अर एक हफ्ता हॉस्पिटल में दाखिल रह के आया सै। अर तन्ने रोटी राटी खा ली थी के? खा ली थी बुआ। ठीक सै, जा कर ले काम। ठीक सै, आज हो जाएगा ठीक। ठीक सै बेटा, मैं तो डांगर संभालूं सूं। देख ले भाभी, जमा मर के बच्या हूँ, फिर भी रवीना ने फोन करया हो तो। फोन तो करना चाहिए था। बता, उसने बेरा कोनी पट्या है? बेरा तो है परवीन, मन्नै फोन करके नहीं बताई थी। फिर भी फोन कोनी करे। फिर भी भाई, मुश्किल तै ठीक होया है, ज्यादा टेंशन ना ले भाई। ठीक सै भाई। सही कह तेरा भाई, ज्यादा टेंशन लेण की जरूरत कोनी, मर के बच्या है। भाभी, फिर भी फोन तो करना चाहिए उसने। कोई बात कोनी, कुछ तो पढ़ाई में उलझ री होगी, अर घर में है, कुछ देख्या करे। घर के धोरै रहणा न्यू कोनी होंदा, कुंवारी ही बहू आ, हैं? ना भाभी, मन्नै लागै उसका दिमाग में किमे और बात सै। देख परवीन, तू बात करे है, मेरे तै ज्यादा तन्नै बेरा है। बात के करूँ, बात तो करदी ही कोनी अगली, फोन ही कोनी करे। चलो ठीक सै भाभी, जो भी है। इतना दिमाग पर जोर तो गेर मन्या, ठीक है? ठीक सै। मुश्किल तै राम के घर तै उल्टा आया है, हमनै बेरा है, दिन रात उड़ै बैठे रहा करते मेडिकल में, के बन रही थी हमारे गेल्या। ठीक सै भाभी, न्यू कर, जूस लिया मेरे खातर, जूस पीऊंगा मैं। क्यां का मंगवाऊं जूस? मौसमी कर ले। चलो ठीक है, मंगवाऊं फिर मैं, हैं? ठीक सै। इतना आराम कर ले तू। ठीक सै भाभी। भाई के फोन तै फोन मिला के देखूं हूँ, के बेरा ठा ए लेवै। संजय का फोन। हेलो। हेलो। हाँ, कोमल। हाँ परवीन, ठीक है अब? ठीक सूं मैं, तू बता। मैं भी ठीक हूँ। के हो गया था तेरे? हो गया था बीमार तो, बाकी भी ठीक सूं मैं, है सुधार। मेरा फोन क्यां तै नहीं ठाया करते आप? फोन की तो तन्नै बताऊंगा एक दिन। न्यू कर, तू तड़के मन्नै मिल ले, फिर बताऊंगा। ठीक है। ठीक सै। अर अपणा ध्यान राख्या कर, टेम पर खाणा खाया कर। हाँ, मैं भी खाऊं हूँ, तैं भी खाया कर। हाँ, आप भी अपना ध्यान रखियो, ठीक है? ठीक है, ठीक है। ठीक सै। अच्छा। चोखा, बात तो होगी। कौन रे? कोमल है? हाँ भाई। फोन लिया था के तन्नै मेरा? हाँ भाई। परवीन का फोन? परवीन का फोन क्यां तै मिलाया होगा? चलो, कोई बात नहीं, मिलाया दिया होगा ले। हाँ परवीन, के था? के बताऊं कोमल तन्नै? बता दे। तू सारी बात तन्नै कोनी जाणदी। मैं भी तो जाणना चाहूँ हूँ, बता दे। कोमल। हाँ। मेरी सगाई होए 1 साल हो गया। हैं? हाँ। अर 2 महीने बाद मेरा ब्याह है। अच्छा। हाँ कोमल, अपणे राह एक कोनी हो सकदे, अपणे राह न्यारे न्यारे हैं। तै सुखी रह, मैं तो दुखी रह लूंगी। कोमल। इस बेचारी नै कौण समझावै? सुखी तो मैं भी कोनी रहूं। अच्छा, या बात है। माँ। अच्छा, या बात सै। हाँ माँ। बेटा, इसकी के गलती सै? गलती तो अपणी सै। आप ही बता दे यार, अक इसका रिश्ता हो रहा सै। अर इसका ना रिश्ता हो रहा हुंदा, तो इसतै बढ़िया रिश्ता तो आपां नै और मिला भी कोनी है। हाँ माँ, सही बात है यार। देख ले भाई, उन्नै हद पार कर दी। कितने दिन हो गए ब्याह के, 2 महीने रह रहे हैं, कदे फोन करके कोनी पूछा मेरे तै। भाई, उसके बाबू के फोन आवैं मेरे धोरै। भाई, झूठ बोल्लो, मन्नै तो लागै किसे फोन आंदे होंगे, ऊं बको मन्नै। अब ये रिश्ता टूट कोनी जा के? पागल हो रहा परवीन, रिश्ता टूट कोनी जा के? बालक कोनी रह रहा तू, ठीक है, हम तेरे ब्याह की सोच रहे, तू रिश्ता तोड़ाण की कहण लाग रहा है। रिश्ता टूट गया, छोटी बात सै या? के इज्जत रहेगी उसके बाप की? घणी बड़ी बड़ी बात लाग्या के करण तू। और के करूं भाई मैं, मन्नै कोनी लागता उनका। अच्छी बात नहीं है। एक बार रुक जा, मेरी बात सुन परवीन। जिस बाप की बेटी का रिश्ता टूट जाया करै ना, वो किते गाम में मुंह दिखाण लायक कोनी रहंदा। कुछ सोच के बोल्या कर, ठीक है? बालक कोनी रह रहा तू। तो भाभी, उन्नै भी सोचना चाहिए किमे तो, कि मेरे भाई का फोन आवै है, मन्नै बेरा कोनी आंदे फोन। म्हारै धोरै आण लाग रहे उनके फोन, अक म्हारै पै तन्नै जमा विश्वास कोनी। अच्छा बेटी, चल अर पूछा पीछा, फोन करिए, अर बस का भी टाइम हो रहा सै। अच्छा बुआ, मैं चालूं। जा बेटा। किसका आ रहा फोन? ले भाई, कर ले बात। भाई, तू ही कर ले बात तो। कर ले, रवीना के पापा का। नहीं, कर ले, कर ले, कोई बात नहीं। ले भाई, तैं कर ले बात। हेलो, हेलो, रवीना की मम्मी का फोन है, ले कर ले बात। हेलो चाची, राम राम। ठीक हो सारे? ठीक है, हाँ। के बात है? इसी मरी मरी किस तरह बोल रहा है? हाँ? रवीना? ओहो। के बात है भाभी? के बात होगी? क्या हो गया? के बताऊं? परवीना कोन्या के? हाँ। वो भाजगी। सच्ची भाजगी भाभी? ए, यो तो है ना पागल, इसका तो पहले ना नाक लाग लिया था, और देख के चा चढ़ के गया है, जो कूददा गया है जमा ए। अगले गेल्यां तो देख के बणगी, और इसका चा चढ़ रहे हैं। देख कुकर उछलदा गया है। हाँ बेटा। कोमल कड़ै है? कोमल तो बेटा आपके घरां गई। घरां गई? हाँ। कोड बर? इबे गई, अड्डा ती पहुंची होगी। अड्डा ती पहुंची? हाँ। ठीक सै, फिर, फिर, फिर। परवीन है? के बात बेटा, न्यू मुंह क्यों लटका रख्या सै? अर कोमल कोनी पाई? ना मौसी, लागै वा तो घरां चाली। मैं तो सारा देख्या, अड्डा पर भी देख्या। इन आगे ती चाली तो दयाल सिंह कॉलोनी ती। अच्छा। हाँ। हांड्या सारे? हाँ सर जी। ले मैं बुलाऊं। कोमल, ए कोमल। कोमल। परवीन। कोमल। परवीन।